हैदराबाद कासिमाबाद बिज़नेस फोरम जो सदर रहमतुल्लाह सांद एसएस न्यूज़ ऑफिस पहुतो, जिते एसएस न्यूज़ के सीईओ साजिद हुसैन सोलंकी ताजिर अगवान असगर पवर खे वेलकम कयो। जंहिं बाद रहमतुल्लाह सांद के एसएस न्यूज़ ऑफिस जो दौरो करायो वियो। उन मौके ते रहमतुल्लाह सांद ॻाल्हाईंदे चयो त एसएस न्यूज़ थोरे वक़्त में वॾी मक़बूलियत माणे वरिती आहे। हिन चयो एसएस न्यूज़ ग़रीबनि जो आवाज़ हमेशह बुलंद कंदो रहंदो। एसएस न्यूज़ के सीईओ साजिद सोलंकी अजरक पिण पारायो, जॾहिं त रहमतुल्लाह सांद एसएस न्यूज़ जी कामयाबीअ जे लाइ दुआ पिण घुरी ऐं एसएस न्यूज़ जे एमडी नज़र सियाल जे कयल कम खे पिण साराहियो। महिरबानी सब खां पहिरीं नज़र भाउ तव्हांजी जो तव्हां असांखे दावत ॾिनी ऐं एसएस न्यूज़ जे अचण ते स्टूडियो में इहो महसूसु थियो त हिते को मॉडर्न दौर जो हिकिड़ो बहितरीनु चैनल हले पियो ऐं जेको मैसेज आहे अॼु इनकलाबी दौर में जिते फेसबुक ऐं व्हाट्सअप जो दौरु आहे, सोशल मीडिया जो दौरु आहे, उन में अहिड़ो चैनल ॾिसी मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे ऐं स्पेशली ख़ुशी इन करे थी आहे जो हीउ चैनल असांजे कासिमाबाद में आहे ऐं कासिमाबाद मां पूरी सिंध ऐं पाकिस्तान जो आवाज़ु आम माण्हुनि जो आवाज़ु आला इख़्तियार ते पहुचे थो ऐं उन्हनि जी अमल करण लाइ जेको एसएस न्यूज़ आवाज़ु उथारे थी उन मां इहो महसूसु थिए थो त हींअर सभु सिंधी जागी पिया आहिनि ऐं सिंधी माण्हुनि जो इंशा ताला हाणे इंसाफ़ बि थींदो ऐं उन्हनि ॻाल्हियुनि ते अमल करण लाइ एसएस न्यूज़ ऐं एसएस न्यूज़ जो सीईओ साजिद सोलंकी मां इहा ई उमेदु रखूं था त जहिड़े तरीक़े सां जहिड़ी मोहबत सां तव्हां सिंध जो आवाज़ु थिया हो, सिंधी माण्हुनि जो आवाज़ु थिया हो ऐं मारूल जो आवाज़ु थिया हो, जीअं तव्हां ॿोॾि में तमामु घणो कमु कयो, माण्हुनि तव्हांजे बिल्कुलु आजा कई माण्हुनि ऐं मां सम्झां थो आईंदा बि जेके हिन वक़्तु महांगाई दौर आहिनि ऐं पूरी हैदराबाद सिंध कासिमाबाद ऐं स्पेशली पूरे पाकिस्तान जो हर माण्हू परेशान आहिनि महांगाई जी वजह सां। मुंहिंजो रिक्वेस्ट आहे एसएस न्यूज़ खे त उनखे जेतिरो थी सघे माण्हू आखो कनि त बाबा ग़रीबनि खे जेको हक़ु मिली सघे।